अबे आज कौन गीतिया सुनावे जाते हो जीजी? आज हम कहरउआ गीत सुनावे जाते। भैया बहनी सुन ली हो जीजी का कहा थे आज कहरउआ गीत सुनई है। अगर गीतिया अच्छा लगी चैनलवा का सब्सक्राइब वीडियो को लाइक की हो। गाओ जीजी। फूलवा बरसे मोरे आंगनवा के बटोरे नाना दी। फूलवा बरसे मोरे आंगनवा के बटोरे नाना दी। के बटोरे नाना दी, के बटोरे नाना दी, के बटोरे नाना दी, के बटोरे नाना दी। फूलवा बरसे मोरे आंगनवा के बटोरे नाना दी। फूलवा बरसे मोरे आंगनवा के बटोरे नाना दी। 4 महीना गर्मी के दिनवा, 4 महीना गर्मी के दिनवा, गर्मी के दिनवा हो गर्मी के दिनवा। 4 महीना गर्मी के दिनवा। के डोलावे नाना दी, के डोलावे नाना दी, के डोलावे नाना दी, के डोलावे नाना दी। तोहरे भैया बिन बेनियावा के डोलावे नाना दी। तोहरे भैया बिन बेनियावा के डोलावे नाना दी। फूलवा बरसे मोरे आंगनवा के बटोरे नाना दी। फूलवा बरसे मोरे आंगनवा के बटोरे नाना दी। 4 महीना बरखा के दिनवा, 4 महीना बरखा के दिनवा, बरखा के दिनवा हो बरखा के दिनवा। 4 महीना बरखा के दिनवा। के छवावे नाना दी, के छवावे नाना दी, के छवावे नाना दी, के छवावे नाना दी। तोहरे भैया बिन मड़ैया के छवावे नाना दी। तोहरे भैया बिन मड़ैया के छवावे नाना दी। फूलवा बरसे मोरे आंगनवा के बटोरे नाना दी। फूलवा बरसे मोरे आंगनवा के बटोरे नाना दी। के बटोरे नाना दी, के बटोरे नाना दी, के बटोरे नाना दी, के बटोरे नाना दी। फूलवा बरसे मोरे आंगनवा के बटोरे नाना दी। फूलवा बरसे मोरे आंगनवा के बटोरे नाना दी। 4 महीना जाड़ा के दिनवा, 4 महीना जाड़ा के दिनवा, जाड़ा के दिनवा हो जाड़ा के दिनवा। 4 महीना जाड़ा के दिनवा। के ओढ़ावे नाना दी, के ओढ़ावे नाना दी, के ओढ़ावे नाना दी, के ओढ़ावे नाना दी। तोहरे भैया बिन रजैया के ओढ़ावे नाना दी। तोहरे भैया बिन रजैया के ओढ़ावे नाना दी। फूलवा बरसे मोरे आंगनवा के बटोरे नाना दी। फूलवा बरसे मोरे आंगनवा के बटोरे नाना दी। के बटोरे नाना दी, के बटोरे नाना दी, के बटोरे नाना दी, के बटोरे नाना दी। फूलवा बरसे मोरे आंगनवा के बटोरे नाना दी। फूलवा बरसे मोरे आंगनवा के बटोरे नाना दी। भैया बहनी कहरउआ गीतिया कैसन लाग तनी कमेंटवा करके बतावत जाओ।